कबीर चौक सत्तौर। लालटेन छापा देखो के भैया डालै जई हो वोट हो। लालटेन छापा देखो के भैया डालै जई हो वोट हो। गौतम भैया के मिलके सब कोई करई जई हो सपोर्ट हो। गौतम भैया के मिलके चाचा करी हो सभे सपोर्ट हो। दी हो लालू चाचा ये मेरे लोका सभा से टिकट हो। गौतम भैया के मिलके सब कोई करई जई हो सपोर्ट हो। गौतम भैया के मिलके चाचा करी हो सभे सपोर्ट हो। गौतम भैया के मिलके चाचा करी हो। गौतम भैया के मिलके चाचा करी हो सभे। सिंगिंग बाय रूपदेव रमन। छियै गरीब के बेटा ध्यान दिखा हो। हाथ जोड़ के कहै छै सभे माइन लिखा हो। छियै गरीब के बेटा ध्यान दिखा हो। हाथ जोड़ के कहै छै सभे माइन लिखा हो। खर्चा करै ले भैया के जब में रहै नहीं छै नोट हो। गौतम भैया के मिलके सब कोई करई जई हो सपोर्ट हो। गौतम भैया के सब कोई चाचा करई जई हो सपोर्ट हो। गौतम भैया के मिलके चाचा करी हो। गौतम भैया के मिलके चाचा करी हो सभे सपोर्ट हो। सेवा करे ले छोड़लक वीडियो के न करे। हमके लड़ाई में लागल रहे हथकड़ी। सेवा करे ले छोड़लक वीडियो के न करे। हमके लड़ाई में लागल रहे हथकड़ी। रूपदेव रामन सरवन नंदन यमन यश तस छोट हो। गौतम भैया के मिलके सब कोई करई जई हो सपोर्ट हो। गौतम भैया के मिलके सब कोई करी हो चाचा सपोर्ट हो। मां श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तौर।